हाँ। अरे खोले रही किवाड़। बस, तुम्हें और का काम है? रात भर किवाड़ खोले डरी रहे। एक काम करो। का? राजा को घर ही में राख के चटनी बना के खा लो। चटनी सोई बनाई जात आदमी के। हमें पूरा पीस दियो, एक चीज बची बन दियो हमें। का? बस दिल बची बन दियो, का का हमारा दिल बहुत बढ़िया है। लेकिन सुनो। हाँ। अरे खोले रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोले रही किवाड़ राजा तुम नहीं आए। खोले रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोले रही किवाड़ राजा तुम नहीं आए। आ तो रहे थे, तनक लेट हो गए। काहे, किते चले गए थे? अरे करती तनक इंतजार। अब नहीं हो रहा इंतजार। काहे? काहे? 4 बज गए। सो और करो इंतजार। पूरी रात ही कर दी, अब का सवेरे करे इंतजार। अरे करती और इंतजार, जग रहे भैया तुम्हारी, करती और इंतजार, जग रहे भैया तुम्हारी। क्या लोकगीत है भाई साहब। लेकिन सुनो। हाँ, हाँ। काहे? भाई साहब वही तो कह रहे हैं। आशा में हम बैठे रहे थे, मोय लागत तो तुम सो गए थे, मोय लागत के तुम सो गए थे, मोय लागत के तुम सो गए थे, मोय लागत के तुम सो गए थे। ऐसो लग रहा कि तुम सो गए थे। सो नहीं गए थे। फिर क्या कर रहे थे? जग तो रहे थे, तनक समय देख रहे थे कि सब सो जाएं जब। अच्छा, सुनो। आशा में हम बैठे रहे थे, मोय लागत तुम तो सो गए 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 थे। लेकिन हाँ, हाँ। ऐसो कैसो प्यार चूल्हे में जाए, जब नहीं आए रात में बिताई इंतजार कर। सुनो। हाँ, हाँ। ऐसो कैसो प्यार राजा तुम नहीं आए, ऐसो कैसो प्यार राजा तुम नहीं आए। ऐसो कैसो प्यार राजा तुम नहीं आए, ऐसो कैसो प्यार राजा तुम नहीं आए। राजा, हाँ। जे ज्योति देखो अपनी लाग में बैठी। नहीं, नहीं, हम तो लाग नहीं, हम लाग नहीं लगाउत। नामी चक्कर में ना क्यों तुम लगात नहीं, लग जात तुम्हारी लाग का। बिना लगी लगाई है, हमें जरूरत ही नहीं पड़त। तो ठीक है, लेकिन सुनो। हाँ। बोलो, बोलो। मैं तो तुमको अपनो मानत, बालक मोय परायो जानत, बालक मोय परायो जानत। सुन रही ज्योति? बिल्कुल। मैं तो तुमको अपनो मानत, बालक मोय परायो जानत, बालक मोय परायो। काहे के ज्योति जैसो तो इंसान को है ही नहीं, जे प्यार में नहीं पड़ता ही, प्यार इनमें पड़ जाता ही। आ धरो। ये प्यार में नहीं पड़त। नहीं। इनमें प्यार पड़ जाता। वैसे चाहे पड़ जाए, लेकिन प्यार में नहीं पड़त। सुनो। कर दओ तो बौछार, कर दओ तो बौछार राजा तुम नहीं आए, खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए। खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए। ए खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए, खोल रही किवाड़ राजा तुम नहीं आए। ओ लाला। हाँ भौजी। हाँ। लेके सुनो। बड़ो प्यार है लाला भौजाई में दाएं से। तमारे प्राण सूख रहे हैं, हमें ऐसो लगा। नहीं, नहीं, तुम तो लाला को वही में पेड़ लो। ए! का करने अपनी कोठज्जा में सामने वाई। तुम ही पेड़ रहो अपनी में। नहीं, नहीं, तुम कह ही नहीं लाला। घर के लाला से ना कही कभऊँ लाला इतने प्यार से। यही लगे थे हमारे साथ। हम काऊ की कोठज्जा में नहीं पेड़े। सुनो। बहुत जा रहे हैं उन लोग, हैं? अरे बिन्नू, तुम अपनी में पेड़े रहो। कोठज्जा में। हाँ, कोठज्जा में, मतलब कोठज्जा इनकी होते बने। हमें कोठज्जा के अलावा और क्यों? काहे कोठज्जा के ऊपर खपरा डान तो जे गई थी, सो ने पतो है कि किते। हाँ, लेकिन सुनो। हाँ। लाला वारिस काम चलाओ। काहे? ए तो कछु नहीं है। देख के थे का कछु तबीयत खराब हो गई का? तबीयत तो ठीक है। लाला वारिस काम चलाओ, मोरो धरे गाँव भर नाम। लाला वारिस काम चलाओ, मोरो धरे गाँव भर नाम। अब तुम्हें और कितऊ चलाने पर काम। हम और क्या काम कैसे चलाएं? काय बैठी तो है बगल में। अब समझ में आ रही कि जे रात रात भर मोखो है विश्वास तुम्हारो। अच्छा। के मोखो है विश्वास तुम्हारो, गोरी मोरो काम चलाओ। मोखो है विश्वास तुम्हारो, गोरी मोरो काम चलाओ। तुम्हारी के सहारे आए भौजी, तुम्हारी नाई करन लगी। जे भौजी तो बैठी बगल में। वे तो हमारी सारी क्या। हाँ। उनने कौन जो सीखो है? तुम्हारी ने लपकाओ सो तुम्हारी सही बताओ जिज्जी। तुम्हारी ने लपकाओ, तुम जानो। हाँ। इतने काहे को ढकेल? कोठज्जा में को बैठ रहो तो? तुम्हारे दद्दा गए थे। हमारे दद्दा काहे को गए थे? तुम काहे मरी जा रहे हो? तुम्हारे देखने के लाज। वे तो कहीं दो के बीच में एक फंस गए। अब क्या करें? अब गलती उनकी नहीं है, गलती इनकी है। तुमने उन्हें इतने मुड़ी पे चढ़ा ला। सही बता बिन्नू, तुम तो नीचे तुमने चढ़ा ला, तुमने चढ़ा ला। हमने नोई, तुमने। हाँ, सुनो। इन्हें चढ़ा ला। सुनो। इनने नहीं चढ़ाओ ना हमने चढ़ाओ, मूड़ पे काऊ ने नहीं चढ़ाओ। के मोखो है विश्वास तुम्हारो भौजी, इनको। काम चलाओ। मोखो है विश्वास तुम्हारो भौजी, मोरो काम चलाओ। हाँ। लाला नाहक मोय फंसाओ, कैसे बोल करे तुम आओ, कैसे बोलो करे तुम आओ। लेकिन हाँ। लाला, लाला अपनो मन समझाओ, मोरो धरे गाँव भर नाओ। लाला अपनो मन समझाओ, मोरो धरे गाँव भर नाओ। तुम गाँव में प्यारी भौजी, अच्छा। तुम पर स्वारथ खों ओजी। हम नहीं ओजे कितऊ। तुम ही हो पर स्वारथ। हम नहीं। जे तो स्वार्थी है। हमें नहीं ना काऊ की जरूरत। हाँ? तुम गाँव में प्यारी भौजी, तुम पर स्वारथ खों ओजी। के ईसे, ईसे, के ईसे दिल ना मोरो दुखा। अच्छा। और का? सही बताओ। ईसे दिल ना मोरो दुखा, गोरी मोरो काम चला। मोको है जो भरोसो तुम्हारो, भौजी मोरो काम चला।